हसदेव जंगल के ऊपर हाल ही म अमित जोगी जी के एक पोस्ट आए रहिस हे और अमित जोगी जी ये दावा करे हें कि छत्तीसगढ़ सरकार ह लेमरू वन भूमि के लगभग 1742 हेक्टेयर जमीन ल अडानी ग्रुप ल देहे बर हस्ताक्षर कर चुके हे। यानी ये निश्चित हो गए हे कि लेमरू वन भूमि के 1742 हेक्टेयर जमीन छत्तीसगढ़ सरकार ह अडानी ल दे दिहिस। भाजपा सरकार से कोनो पूछथे कि हसदेव जंगल ल काबर बेचेव कहिके, तो वो कांग्रेस पार्टी के सरकार ऊपर दोषारोपण करथे। कांग्रेस वाले मन ल पूछथे त बीजेपी के नाव लेथे। यानी एक दूसरे के ऊपर इमन केवल दोषारोपण भर करथे। ये दोषारोपण के बीच म हमर छत्तीसगढ़ के जंगल बेचा गिस अउ ओमा कोयला खदान खुल घला गिस। हमर हसदेव जंगल म बहुत सारा जंगली जीव रहिन हे, शेर, चीता, भालू, हिरण, सब कहाँ गिन, कोई रिकॉर्ड नहीं है। पूरा जंगल के बड़े-बड़े लकड़ी कटा गिस, वहाँ के स्थानीय जनजाति रहने वाला लोग बाग मन ला हटा दिए गिस, अउ एही ला हमन विकास कहत हन। और अइसने विकास कुछ दिन म बस्तर घलाक म होए के उम्मीद हावे। जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस।